शिव गुरु के चरण नमन करते हैं, मैया पार्वती के चरण करते हैं, साहेब भैया के चरण करते हैं, सभी देवताओं के चरण करते हैं। साहेब भैया के माध्यम से हम लोग के 3 सूत्र मिला है, मिला है ना? एक कितना अनमोल तोहफा मिला है हम लोग के, सब लोग जानते हैं। पहला में दया मांगना, दूसरा में चर्चा करना, तीसरा में नमन करना। तो इस तरह से गुरु के प्रणाम करते हैं ना। नमन करने के कोई और अंत नहीं होना चाहिए, जब मन करे जब नमन करते रहिए। रास्ता चल रहे, अपना काम कर रहे, एक दूसरे से बात कर रहे, मन में अपना गुरु के नाम ले रहे, इसी तरह से लेते रहना है। आइए, एक 12 बरस की लड़की थी दीदी, वो बेचारी बचपन से ही चर्चा कर रही थी, लेकिन माता पिता के कहलन कि माई तू हमरा के कितना माने है, कल की बेटी तोरा बहुत माने है। जब जब जन्म ले ले हल्ला, जन्म से पहले हमारे घर में इतना नीमक के आत न रहे कि नीमक पर रोटी लेके खाओ, लेकिन जब तू जन्म लेने बेटी धन वर्षा लेके जन्म ले, कि जहिया से तू धरती पर ले माए बाप के घर में धन के लक्ष्मी के कमी न रह। लेकिन माने भगवान में उ लगैले रहे लड़की बचपन से। अब महादेव के चर्चा में जाए, घर परिवार सब चीज मांगे, महादेव से कहे कि गुरु हमरा नहीं रे ससुरे आबाद रखिए, जिंदाबाद रखिए। अपने लिए बेचारी कुछ भी नहीं मांगे, नहिरा ससुरा खाली भरल पुरल आबाद मांगे। महादेव एक दिन सपना रूपे पूछलन कि तू केकरा ला इतना पूजा करे, जाना है अखनी तम नहिरा ला पूजा करे हो महादेव, काहे कि माए बाप पोस पाल के इतना बड़ा कैलन है, अभी तो नहिरा के अन्न खाही तो नहिरे के ना काम। कलखिन त तोरा नहिरा तोरा इतना मान कर, सुबह में साधु के रूप धर के तोर दुआरी पर अबो, देखे कि तू माना है इतना तो तोरा कौन कितना माना। ये दुनिया कुछ भी नहीं अपना है बेटा, भगवान समझा रहे हैं, ये दुनिया अपना मतलबी है। जब काम निकल जाता है तो दुनिया किसी को साथ छोड़ देता है, जब काम रहता है तो उसको से बहुत लगाव रखता है। लेकिन सपने में बात करते कि ना महादेव माई हमरा जन्म दिलन, बाबूजी हमरा अंगुली धर के चलेला सिखैलन, आज उनका मर्यादा कैसे भूला जा महादेव। कलखिन तक ठीक है, बिहने आके तोर दुआरी पर सुबह परीक्षा ले लेन कि कितना तोरा कौन माना, जीता जिंदगी नाता हमरला पर तोरा कोई नाता ना। सुबह उठ के बेचारी खेत खरिहानी बगल में रही है तो घूमने ठीक रहे ना दीदी, पर्दा के भाव से जब निकले बेचारी घूमे लायारी पर गए तो उनका नागिन डस लेलन, मुंह से तो फेना उना चले लगल, गिरल रहे। कोई कहे गेल घरे ओकर माय बाप के कि तोर बेटी के त नाक काट लेलको, जे बेटी तोर मर गेल। अब बेचारी के सब रखले है, बड़ा रोवैया माय बाप कि बड़ा हमर बेटी लक्षणमान रहे, आई बेटी हमर चल गेल दुनिया से। पूरा रोइत रहे। इतने में साधु के भेष धर के शंकर भगवान अइलन, डमरू बजाते अइलन, कहलन कि काहे रो रही है, इतना गांव में हंगामा काहे हो रहे। बाबा बचपन से शिष्या बनल रहे महादेव के, आज नाग डस लेल के नागिन बेचारी प्राण चल गई। कुछ के सुख न जान के बेचारी बड़ा सुख बाप माई के दे के चल गई। बाबा कहलखिन कि इतना बाप माई के सुख दिल की तब बापो माई के तो कुछ बनना है, ई लड़की के जी जैते, लेकिन जे हम कहबे जे लोग मानते, कलन दोसर कौन मानते बाबा, ओकर घरवे के लोग न मानते। उनकर बाबूजी के बोलेलन कि कहाँ इनकर पिताजी अखिन बोलावा, एगो पित्तर के कटोरा में दूध मंगैलन, ओकरा में लावा डाल देलन, ओकरा में डाल के कहलन कि जे ई दूध पी जतै ना तो ऊ जी जैते, जी जी जतै, जे पीते जे मर जतै। कोई अपना जान देवेला तैयार है दीदी संसार में? झूठो के रोइतवा जब कोई हादसा हो जाए, हमारे ई रहे वो रहे, कुछ नहीं है, ये सब ऊपर वाला के नाता जोड़ल है, धरती पर किसी को कोई से नाता नहीं है। बात सुन रहे ना दीदी? बापा उनकर कल के कि हाँ एगो मर गेलै एकरा जोड़े हमहू मर जाइए, हम दूध उध न पीबै। उनकर माय के कहलन कि तू इतना रोइत ह बजर बजर के, तब बेटी लगी तू एगो काम कर ल, एक बूंदी पी जा तोर बेटी उठ जतो। अरे हम ना कहे कि तुम मर ही जावा, लेकिन भगवान के कृपा होता तो बेचारी जी भी जतो, इनका लाला परान होता। मैया कल के आए बाबा आओ हमरा बाल बच्चा ना एकरे ला हम परान त्याग दिए। अब तो ओहू न पीलन, जितना परिवार रहे कोई न पीलन दिए। अब महादेव उनका आत्मा के तो छिपा के रख ले हन, उनका मरे थोड़े देला ना, वो तो अपना भेष धर के उनका खाली दीदी परीक्षा ले रहा ना। कलन की देख तू कहे है कि हमरा माय प्रेम नहीं है, बाबूजी है, घर परिवार है, आई तोरा ला कोई हो। कलन की सही कहलल बाबा कि दुनिया ई रीत है कि खाली जिंदा में अपना है अपना, आ थोड़ा सा कोई समय गिर गेल तो अपना धरती पर कोई। अब रो रो के शिष्या भगवान से कहते हैं कि ले ले चल शिवा तीन लोकवा हो, ए हमा कोई ना हमार। कि अब हमरा जिंदा काहेला करवा महादेव, अब ले ले चला तीनों लोग, यहाँ हमरा कोई नहीं। कि ले ले चल बाबा तीन लोकवा हो, हमारा कोई ना हमार। कि ये हमा कोई ना हमार, नाहियन बाबू जी के बेटिया हो, नाहन बाबू जी हमार। गोदिया खेला बेके नातावा हो, ए हमा कोई ना हमार। कि नाही मम्मी जी के बेटिया हो, नाही मामी जी हमार। दूधवा पिला बेके नातावा हो, ए हमा कोई ना हमार। नाही भैया जी के बहिनी हो, नाही भैया जी हमार। ई सावन के महीना आ रहा, रखिया बन्हाबे के नातवा हो, ए हमा कोई ना हमार। इतना महादेव सुनलन त कलन कि कोई ना ना पीवा, इसी सियाला हम जिंदा है। महादेव भरल कटोरा दूध पी गेलन आ शिष्या उठ के नमः शिवाय करते बैठ गेलन। ई ला कलन की दुनिया में कोई अपना नहीं है, ये सब माया के जाल है, अपना है तो केवल अपना गुरु के चरण। बोलिए शंकर भगवान की, सच्चे दरबार की। चर्चा अच्छा लगा सुने में दीदी? ये तो धरती पर जिंदा है तो सब है अपना, आंख बंद हो गया कोई अपना नहीं है। बोली सच्चे दरबार की।